सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री के सुरक्षा में चूक के जांच सुप्रीम कोर्ट के पूर्व जज करतन। देश में कोरोना के 1.8 लाख नया संक्रमित 24 घंटा में भेटैलन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कोरोना पॉजिटिव पावल गेलन। राज्य में भेटायल 4737 नया संक्रमित केस। दिल्ली मुंबई में अगला हफ्ता कोरोना के पीक रहत, मार्च में थम सका है तीसर का लहर, ऐसा अनुमान है। बिहार के सभे कस्तूरबा विद्यालय आखिरकार कोरोना के चलते बंद कर देवल गए। अफसपा हटावे के मांग के लेके नागालैंड में निकालल गए 70 किलोमीटर पैदल मार्च। दूगो ट्रक के भिड़ंत होवे से 24 घंटा जाम रहल NH 30। Kulgam में दूगो आतंकी के सुरक्षा बल मार गिरौलन। कैलिफोर्निया में हवाई जहाज से ट्रेन टकरा गए। इंग्लैंड के महारानी एलिजाबेथ सिंहासन पर बैठे के 70 बच्छर आखिरकार पूरा कर लेलन। पाकिस्तान में सामूहिक ब्याह के आयोजन कैल गेल, जेकरा में 70 जोड़ा हिंदू के ब्याह होयल। जिनेवा वार्ता से पहले रात्रि भोज के कैल गेल आयोजन, जेकरा में अमेरिका और रूस के प्रतिनिधि होलन शामिल। न्यूयॉर्क के एगो अपार्टमेंट में भीषण आग लगे से 9 गो बच्चा समेत 19 आदमी के मौत के है खबर। गया जी के डीएम डॉक्टर त्याग राजन जिला स्कूल में लगल कैंप में बूस्टर डोज लेके टीकाकरण के कैलन शुरुआत। गया जी में भेटायल 24 घंटा में 145 नया कोरोना संक्रमित। रबर डैम और गंगा उद्भव योजना के डीएम करतन निरीक्षण। शेरघाटी गोला बाजार स्थित रमना मोड़ बजरंग बली मंदिर के ताला तोड़ के अष्ट धातु के मूर्ति, चांदी के मुकुट और दान पेटी उखाड़ के ले भागलन चोर। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे केप टाउन में तीसर का टेस्ट आज से। जोकोविच के वीजा बहाल, ऑस्ट्रेलियाई ओपन में ले सका थन भाग। न्यूजीलैंड के कप्तान लैथम बनौलन दोहरा शतक, वो बनौलन 252 रन। 521 रन पर न्यूजीलैंड पारी घोषित कैलक। बांग्लादेश 126 रन पर सिमटा गेल। बोल्ट 43 रन देके लेलन 5 विकेट। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज भी बिहार में जहां तहां पानी हो सका है। 2 दिन तक पानी बरसे के उम्मीद है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और हाँ, कोरोना के टीका जरूर लेथिन। चले चले अपने सभी के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।